आओ रे लाओ इदु प्याज हमारे तो कोई इतनी बड़ा बड़ा प्याज है कदू प्याज है कतु भाल हर हो आओ आओ दे प्याज जाओ। और ये थोड़ा लहसुन है हमारे लहसुन छो। साथियों नमस्कार, प्रणाम, पहला स्वागत है आप सभी साथियों का मानस नेगी पहाड़ी यूट्यूब चैनल में। तो साथियों वीडियो में आप स्टार्टिंग में देख चुके हैं कि किस तरह की वीडियो होने वाली है। आज हम दिखाएंगे आपको गढ़वाली चाची की कुमाऊनी कॉमेडी, कुमाऊनी भाषा में कॉमेडी कर रही है, तो बने रहेगा अंत तक। ए छो खान्छन् त एक हाफा खान्छ ए ब्लू एक हाफो खा रे काको ए जा ते सास खान्छ रे हाँ सास खान्छन् यहाँ नि छु ये के हो ये सास ओइ जा मेरे नहीं सुनो ये कब हुआ ओइ जा मेरे के लिए नहीं सुनो हो टिकट कद्दू भाल छी रे त्यो सास ते फुक छो बूढ़ छी ने बूढ़ छी कोई बात नहीं लगा खैर यसो खाफो खान्छ हाँ ल्यो ग ये कटोर ल्यो त আমি तेलका गर्नु खाफो एमबिए छोडेर ए बाबूलो छन् बाबू छुट्टी छ आजकल। আমি पल्खा जानेको काफल लिएको यो कद्दू काफल हेरे यो तेलखा ले छो ल्यो त कटोर ले दो हाँ बेटू ए रे यहाँ क्या हरे रो जो जाद बाबा हो तू बड़ा बड़ा प्याज हरे त्यो छो की मेहनत करनी तू तो आस ये पलखा देखो कद्दू बड़ा बड़ा बोर्ड है ये प्याज वाले वो क्या है गद्दू वो जा ये गद्दू लग यहाँ ये माँ गद्दू ला रहे रे गद्दू अयो केला चाल छ ना कोई जा त्यो ल कद्दू कारबार हो त्यो अयो गाछन मटर कोई जा मटरा बोर्ड हरे यो गाछन यहाँ किपी जसो पेड़ ये किपी बोर्ड था ओइ जा कद्दू फल हरे जो बुना सो हरे यहाँ हाँ कसै ये छ नि मर्चो बिनार छु ए यो जो नानी नानी डायो हरे को कद्दू छ नि यति देखो तुम यति यो छ नि ए गद्दू कहाँ छ न गद्दू कति गद्दू ल्याएर ये ए मा इतन खेतले आलु छन् यी के छन् चन्द्रमुखी आलु ओ इजा कद्दू हेरे रे इदु यहाँ देखो तो ओ हो मेहरू कद्दू ले हेरे यहाँ दुई ल्याएर दुई न रे न चार ल्याएर यहाँ चारेन त्यो चार कद्दू हेरे रे ये भी खानी अब छोड़ है ये अनि ये प्याज देखो तो तलखा क्या प्याज है ये खेत में बाबा हो यहाँ तो है तलखा हो तो बाबा रे ये क्या प्याज है यहाँ बड़ा बड़ा बोर्ड है ये बाबा हो बाप रे ये तो बड़ा बड़ा था ये देखो तो ये देखो इदु मेहनत के छे यहाँनिर भत्ते काम छु हो ये छो कद्दू प्याज है त्यहाँ ये देखो तुम बाबा हो उद्दू मेहनत को बनी हुए ये छो कद्दू चाल छन् त्यार हो दुई अच्छा ये तो प्याज नहीं लगाने हुए भलो लागन आजकल गर्मी में ना घरा प्याज कद्दू भाल हुन्छ यो तलखा छन् गोठ ये बोर्ड छ यो माल्टा पेड छन् यो नारङ्गी छ यो बेले कद्दू नारङ्गी ल्याएर रे ए छो इति प्याज मिलिकन हे घरा प्याज। ठीक है हाँ तू बैठो भाई को करे अब कारबार नहीं जानो है हाँ ओ बैठो बैठो आवरे लाओ इदु भात आज हरा मायो त खोइ यति बडा बडा प्याज हरा कदु प्याज हरा कतो भाल हरा हो यहाँ आओ आओ धे प्याज जाओ और ये थोड़ा लहसुन हेरा हम आयो लहसुन छु घरा उदु यो छन और यो तु यहाँ छन यो और यो छन हमार धनिया ये तो धनिया भी हरायो और आदू भी।